प्रेम के कहानी ह इंटरवल के पहली आप मन ला बता दिए जही। रोग के कहानी ह शुरू होथे। खबरदार, अगर एक कदम भी आगे बढ़े ना, तो ठीक नहीं होही। शादी के पहली आप मन ला अगर कोई भी बात ला नहीं बताए रही और शादी के बाद आप मन ला पता चलही, तो आप मन ओकर फैसला कैसे करहू, मोला कमेंट करके बताहू। फिर ओकर बाद संगवारी हो का गुंडा के पारी आथे। का चीज के? का हो? या कुछ नहीं हो, मोर बहू के पोथा पिरावत हे, गर्भवती हे, दर्द के दवाई। अच्छा। हाँ। यहाँ पे जो गुंडा है, वो ह आयुर्वेदिक के भी दुकान खोले रहिथे। एक तरफ प्रेम के भी आयुर्वेदिक के दुकान चलत रहिथे। चाय पी लेते तो जाके खा लेते। टाल तोर मुख ला। संगवारी हो, आज के डेट में हर कोई बचना चाहथे पुलिस स्टेशन, हॉस्पिटल, कोर्ट कचेरी, ये सारा चीज से बचना चाहथे। मैं भी बचना चाहत हूँ, आप मन भी बचना चाहत हो। मिलॉर्ड, ये सीधे सीधे डबल मर्डर केस है। आरोपी जो इस वक्त कटघरे में खड़ा है, प्रेम कुमार साहू, एक आयुर्वेदिक दवाइयों का व्यापारी है। आरोपी ने मेरे मुवक्किल विश्राम को जहरीली दवाइयां दी। अब सवाल ये है, यहाँ पे प्रेम हा अपन पत्नी ला छोड़ देथे। पत्नी ला छोड़े के बाद पत्नी के प्यार हा कम नहीं होए। पत्नी से दोबारा मुलाकात होथे प्रेम के। तब तक बीच मा दो परिवार के कंफ्यूजन चलत रथे। ये हा रियल घटना है, हर परिवार मा होत रथे कंफ्यूजन के गलती, जेला हमन बोलथन छत्तीसगढ़ के चार चिन्हारी, नरवा, गरवा, घुरवा, बारी। दूसरा है हमला काय करे बर हे, और तीसरा हमन कुछ भी बोले से पहली, सोचे समझे से पहली तुरंत फैसला ले लेथन, जो कि ये पूरा फिल्म मा हमन ला देखे बर मिले हे। और ये फिल्म के कहानी मा एक बीमारी हे, जेकर लिए लड़ाई होथे। ओकर बाद संगवारी हो का, अब मुड़ी तरिया के काबर ठाड़े हस पुष्पा? लक्ष्मी जैसन बहू ल ते अपन घर के चौखट ल कूदन नहीं देस। अरे उही बहू ह हमर घर के चिराग ल बुझे ले बचाए। अब बात यहाँ पे खत्म नहीं होय संगवारी हो, असली सवाल तो यहीं से शुरू होथे, जहाँ पे सोशल मीडिया में आप मन ला ट्रेलर में इतना ज्यादा व्यू दिखथे और सिनेमा हॉल के ग्राउंड में आप मन देखत हव, ए हरे व्यू। मैं फिल्म ला देख चुके हूँ, फिल्म मा कोई बुराई नहीं है, लेकिन असली सच्चाई का है संगवारी हो, हर फिल्म मा एक नया मैसेज रहिथे। ओसने ठीक प्रेम रोग मा असली मैसेज निकल के आथे, जहाँ पे ये फिल्म के असली मैसेज है झूठ और सच ला दबा दिए जाथे। ये फिल्म मा आप मन ला जब लड़की के घर वाला मन ला पता चलथे कि ओला बीमारी हे, तब तक तो बात ह ठीक रथे, लेकिन जब ससुराल पक्ष ला बीमारी के बात म पता चलथे, तो सवाल यहाँ से शुरू होथे और फिल्म ह एक नया कहानी म मोड़ ले लेथे। अब बात यहाँ पे खत्म नहीं होय संगवारी हो, फिल्म के कहानी के मोड़ तो असली यही मेर ले शुरू होथे। जब घर वाला मन ला सच्चाई के पता चलथे तो लड़की ला घर से निकाल दिए जाथे। ये फिल्म हा एक दर्द ला दिखाथे कि लड़की के पहचान सिर्फ माँ बनने से जोड़ दिए जाथे। हीरो जो प्रेम है, यहाँ बदलय नहीं, ना वो भागय, बल्कि सल्यूशन ढूंढे निकलथे। लेकिन कहानी में ट्विस्ट तो तब आथे, लेकिन कहानी में ट्विस्ट तब आथे संगवारी हो, जब फेक दवाई के खेल शुरू होथे और प्रेम ला ही फंसा दिए जाथे। अब सवाल ये उठथे, का गलती वो सिर्फ लड़की के हे या वो समाज के सोच के, जेला सुनने से पहले हमन पहली फैसला कर देथन? फिल्म हा एक बड़े मुद्दा ला उठाथे कि बीमारी से ज्यादा सोच हे खतरनाक। चाटे बर आ गे? जब तोर महतारी ह मोर बेटी ला अपन घर ले निकालत रहिस, तब तैं का करत रहिस? जेन मर्द ह अपन पत्नी के रक्षा नइ कर सके, ओ ह नामर्द होथे रे। प्रेम रोग नाम में रोग नहीं है, लेकिन असली रोग कहाँ है? शरीर के समस्या या हमन के सोच में? संगवारी हो, प्रेम रोग फिल्म हा आप मन ला एंटरटेनमेंट दे या ना दे, लेकिन आप मन ला सोचे समझे बर मजबूर करथे। बाकी फैसला आप मन के हाथ म हे। फिल्म ला देख के आप मन रिव्यू देवव। फिल्म ला नहीं देखे हव तो आप मन के नज़दीकी सिनेमा म जावव। मोला तो नयापन फिल्म म देखे बर मिलिस हे, एक अच्छा कहानी जो एक बार देखे जाए के लायक हे। बाकी फिल्म ला मैं ह 100 में से 65% दूहूँ, जेमा हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन, स्क्वाड बॉय मन, कलाकार मन, टेक्निकल टीम मन, सब अपन 100%, 100 का भैया, 1000% मेहनत लगा के फिल्म ला जमीन से निकाल कर ये सिनेमा हॉल में वो जो आप मन के प्रेम रोग के पोस्टर दिखत हे, यहाँ तक लाए बर, पहुँचाए बर और हमर छत्तीसगढ़ी सिनेमा ला आगे बढ़ाए बर प्रेम रोग के जितना भी टीम मेंबर हे, सबो झन ला तड़फड़ के तरफ से और तड़फड़ के जनता के तरफ से दिल से सपोर्ट हे, धन्यवाद हे। आप मन अच्छा प्रयास करे हव, एक नया फिल्म लाए हव, जनता जनार्दन के रिस्पॉन्स अच्छा हमन ला देखे बर मिलत हे। कमी कहाँ मेर हे, एला मैं ह नेक्स्ट वीडियो म बताहूँ संगवारी हो, काबर कि हमर छत्तीसगढ़ म अभी लगभग 14 से 15 फिल्म रिलीज हो चुके हे, जेमा हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म 5 से 6 करोड़ रुपया के लगभग नुकसान होए हे। नेक्स्ट वीडियो म बताहूँ संगवारी हो, कौन कौन से फिल्म ला कतना नुकसान होए हे, एला नहीं बताऊँ, लेकिन कैसे होए हे, एला बताहूँ। इंतजार करहू जरूर अगला वीडियो के। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, 29 मई के दो फिल्म रिलीज होने वाला हे, मोर यार दिलदार और मोर जहुरिया। और यही बीच में जान लेबे का, ये फिल्म 29 मई के ही रिलीज होने वाला रहिस हे, जो अब एकर डेट हा आगे बढ़ चुके हे। 29 मई के फिल्म हा रिलीज नहीं होए। अब ये फिल्म हा मोला लगथे अपन ऑडियंस, अपन समय, अपन शेड्यूल ला तो बचा डारिस, लेकिन आने वाला जो समय मा 29 मई के जो एक साथ फिल्म आथे, ए मन अगर अपन शेड्यूल ला, टाइम टेबल ला सही दशा दिशा में सिस्टम से काम नहीं करही, तो जो रिस्पॉन्स छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में हमन ला लगातार ग्राउंड में देखे बर मिलथे, वो हमन ला 29 मई के देखे बर मिलही। तो मोर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर, जो दोनों फिल्म के निर्माता हे, डायरेक्टर प्रोड्यूसर हे, अगर आप मन के पास समय होही तो आपस में आप मन सुनता सलाव कर लेवव, आगे पीछे कर लेवव, लेकिन एक साथ फिल्म ला रिलीज मत करव। एकर से हमन के जो अनुभव हे ग्राउंड में रह के, ओला जब हमन शेयर करथन, तो बाद में हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन कंफ्यूज हो जाथे, अरे बाप रे, ट्रेलर में, अरे बाप रे, सोशल मीडिया में इतना ज़्यादा व्यू दिखथे और ग्राउंड में। यही फर्क ला हमन ला समझना है, सोशल मीडिया और ग्राउंड। देखो, मैं प्यार से पूछत हूँ, वो जो लाश मिले, वो काकर ए, बता दो। मोला लगा कि मामला बहुत गंभीर है। नमस्कार, जय जोहार। मैं महेश कुमार आप मन बर लेके आए हूँ छत्तीसगढ़ के सत्य घटना म आधारित एक नवा एपिसोड। बाकी आप मन के फैसला है, सपोर्ट करव या इंतजार। लोकल माटी साफ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़।